एकादशी के नाम पर भार झोला कल सामान ला के देला। हाँ अब पूछो ना हमरा दिल को बना करके। सिंघाड़ा के हलवो ना, ना साबूदानो ना, ना तो दूधवा के का कैलके? दूधवा के पनीर फाड़ दल को ओहू पनीर अपने खा गेलन। तब के खैलकै। कौची करे है दिन भरी सब समझे में ना आवे। सुतल हल तू माथा पिराई लहलन। तोरे एकादशी के नाम पर हाँ दिन ना भर उठो ना कैल तू। दिन भर मम्मी के देख के मुंह ऐठी थल। आई मम्मी ऊ तो पुतोहिया तोर दूसर घर से ले तो बना के ना देल का, तो कम से कम बेटिया हालो ना घरवा में, तो बेटिया काहे ना बनल का? त काही तो ही कि बेटियों ऐठे लगता है मोबाइल देखी थाला त का तू हते हो ऐठे लगता तो है। तू हमरा से एक बार बोलले काहे ना कि हमरा तो ना ओहे मिलल चलते है? तो हम ना बोला ली कि तू हूं ऐठे लग उनका मत पीरिय धर लेल कई तोरा ऐठे बासे ले लेते। अरे दुनू एक के सांचा पर के गढ़ल थी, जैसन भौजाई हती वैसन नंदो हती। तो तू खाली हमरे कही था, अपन औरतिया के कहा ना। तो ओकरा कोची कही? वो तो बना के जब देवे ना क्योंकि तो तोरा फर्ज ना बनल के बना के दी माय के, तोर माय ना हलाई खाली मैया से लुतरिया जोड़े लावा हो। एक दिन एकादशी कल की तो बना के इनका दे भार पर ले, समझे में ना आवा इनका। अब वो तो जैसन हथी जैसन है थी, वो तो दूसर घर से थी, तू तो अपन बेटी हल हो, तो तोरो से ना बन लो। खाली लुतरी जोड़े का है तो दिन भर भौजाई के लुतरी जोड़ता है। काम के नाम पर कुछो न, खाली दिन भर बैठ के मोबाइल देखता थी। दिन भर मैया कल निर्जला एकादशी करवा दिल के। ये उम्र है निर्जला करे के? ये ऐसने है हमरे खाली बतिया सुनावे के चाह हले। हाँ तय तोरे खाली बतिया सुनवावे ला चाहित हले। तू बैठ के खाली पागुर पागुर अपन पेट भर रहलू, एकर पेट के चिंता ना कैलू। का उम्मीद तोहनी से कह जाई।